WHO के मुताबिक स्वस्थ वयस्क के रोज 50 ग्राम से ज्यादा चीनी ना खाए के चाहिए, जवन की रोज 12 चम्मच चीनी के बराबर होखेला। लेकिन लोग फास्ट फूड, किराना अवुरी पैकेज्ड फूड के माध्यम से अनुशंसित मात्रा से ज्यादा चीनी के सेवन कर रहल बाड़े, जवना से उनका स्वास्थ्य के संभावित खतरा बा। किराना दुकान में लगभग 68% प्रोसेस्ड खाद्य पदार्थ में चीनी डालल गईल बा। लेकिन प्रकृति माता हमेशा हमनी के पीछे रहेला। हमनी के बहुत सारा प्राकृतिक मिठास देवे वाला पदार्थ देले बा, जवन की हमनी के स्वास्थ्य अवुरी स्वाद से भी समझौता ना करेला। एक स्टेविया। दक्षिण अमेरिका में सदियन से स्टेविया के इस्तेमाल ब्लड शुगर के नियंत्रित करे खातिर कईल जाता। स्टेविया में स्टेवियोसाइड नाम के एगो यौगिक होखेला, जवन चीनी से 200 गुना से ज्यादा मीठा होखेला। एकरा में 0 कैलोरी अवुरी 0 कार्ब्स होखेला, जवन की निस्संदेह डायबिटीज के मरीज के संगे संगे वजन कम करे के चाहत लोग खाती सबसे निमन विकल्प बा। लेकिन कबोकबो एकरा के खैला के बाद मेटालिक टेस्ट छोड़ सकता। 2 एरिथ्रिटोल। एरिथ्रिटोल एगो प्राकृतिक चीनी है, जवन कुछ फल में पावल जाला। एकरा में कैलोरी के मात्रा बहुत कम होखेला, जवना से राउर ब्लड शुगर के स्तर अवुरी कोलेस्ट्रॉल के स्तर में भी बढ़ोतरी ना होखेला। इ चीनी के अवुरी विकल्प से बेहतर बा, काहे कि एकरा से शायदे कवनो पाचन संबंधी समस्या होखेला। 3 ज़ाइलेटोल। ज़ाइलेटोल में चीनी के मिठास के मात्रा उतने होखेला, लेकिन एकरा से ब्लड शुगर के स्तर ना बढ़ेला। एकरा से स्वास्थ्य के कुछ फायदा भी मिलेला, जैसे कि दंत गुहा अवुरी ऑस्टियोपोरोसिस के खतरा कम हो जाला। लेकिन एकरा से पाचन संबंधी कुछ मुद्दा जैसे गैस अवुरी दस्त हो सकता, यदि एकरा के ज्यादा खुराक में लिहल जाए। 4 भिक्षु फल चीनी। भिक्षु फल चीनी भिक्षु फल के अर्क जवना के इस्तेमाल 19वीं सदी से हो रहल बा। एकरा में मोग्रोसाइड्स नाम के एगो यौगिक होखेला, जवन की एकरा के नियमित चीनी से 300 गुना से ज्यादा मीठा बनावेला। एकरा में 0 कैलोरी अवुरी कार्ब्स होखेला। अवुरी एकरा से ब्लड शुगर के स्तर ना बढ़ेला। अवुरी आम तौर पर एकरा के इंसान के सेवन करे खातिर सुरक्षित मानल जाला। इ जांचल जरूरी बा कि इ अवुरी मिठास देवे वाला पदार्थ के संगे मिलावल बा कि ना, जवना के दुष्प्रभाव हो सकता। 5 एल्यूलोज। एल्यूलोज एगो प्राकृतिक चीनी है, जवन अंजीर, किशमिश भा मेपल सिरप से मिलेला। नियमित चीनी के मुकाबले एकरा में 0 कैलोरी अवुरी तनिका मात्रा में कार्ब्स होखेला। एकरा से बाकी कृत्रिम मिठास देवे वाला पदार्थ निहन पाचन संबंधी कवनो मुद्दा ना होखेला।